बोल का कहते रे तो तनी गोड़ा दबा दी गो दबावे का बड़ा काहे कहते रे ऐसा ही तो दबाव वो तो दू खाते बा कहानी है बोल तनी हमारो पर ध्यान दो तारा के ये ध्यान देवे के कहानी है बोल ना का कहता रे बोल बिया हवा क दी तो बढ़िया रहनु बिया तो करे बिया तो का दे पंडित जी से आवे कहले रही आई पंडित जी आवे करिए ना आवते हुए करिए आज हाँ देखो तू चक्कूदार बढ़िया नहीं खा पुलिस आवे से पहले बता न दो गैस बना दे बा काका साथ में लिटिया खा ले रही तो तीना मत खा जजमान ए जजमान आगे लगा आई बैठे गोला जजमान खुश रही बैठे बाबा के पानी ले आओ ना पानी रह दी एक दिन का हम तो खाना खा के जाई ठीक है बात तो प्यास नहीं खेल लगल ना सब ठीक बा एके बे कहने ना हम तो कल खाना खा के जाई और सर समाचार कही राउडाया सब कुशल मंगल बा अच्छा मंगल रहूं के चाहिए तो और घर सब कोई ठीक बा हाँ सब कोई ठीक बा तो ठीक है बा और धान पन ठीक बा हाँ जजमान सब ठीक बा अपने बताई तो हमनियो के ठीक है भाई ये बबुआ हमें अच्छा इका तो देखला ही रही हाँ तो कहले रही बच्चा के ध्यान बा हाँ जजमान ध्यान बा एगो पार्टी देखले बानी ठीक बा पार्टी देखले बानी तो कुल खानदान ठीक ठाक होता हूँ हाँ कुल खानदान बढ़िया बा ठीक है पार्टी के लिया के आई हम परसों पार्टी के लिया के आई हाँ भागो बनी हाँ देख हम अपना से हाँ ठीक है बा हम पानी पियो एक मंगा के रख दे बबुआ से हाँ खातिर भाव तनी बढ़िया से करम कि आवस लोग तो माने जानस लोग के हाँ भाई था खातिर भाव में हम कमी ना होए बात रही हाँ तो ठीक बा हम लिया के आई तो जाई नु हाँ तो कहते खाना ना खाइए ना जीजमान सब ठीक बा बनल है रोटी उटी ना काले के ढकी कहबे कनी रेवा के जा तनी लेट हुई तनी देखते बानी दिने घरी बारिश पारखा के निकले के हाँ एगो जजमान के फोन आइल बा जाए के बाद बियाह करावे हाँ तो ठीक बा तो चलो तनी रह चाहिए पानी ले ना सब ठीक बा जजमान ठीक है बच्चा जाए ठीक है प्रणाम बाबा खुश रही प्रणाम बाबा हाँ खुश रही ठीक बा ये बाबा तो गइलन चले जजमान बाबा रोले पर सब बड़ू है अपना तरीका से देख ले आप कैसे देखते बानी हई देखी हई है पार्टी के घर है अच्छा ई जिसे में औरत लोग रहला एने मर्दाना बा दूगो किताब बा देखी है केजबिल बा गाड़ी चले गइल भी अभी जजमान के धनिक मनिक में कहे के नहीं खे 100 बीघा के जोतवैया हलो तो हई बकरियों को जो कापू से ले लो ना जजमान ई बकरी
पड़ोसी उड़ोसी के होई मार जानते लेगा, नहीं, हमार तो- अगल बगल घरे हमार तो बुझा था कि बकरियों को ना ना ई लोग ऐसा अब कहाँ हाथी पाले वाला हमने क्या आदमी यार वो बकरी पोसे वाला ही मत लिया जाकर ढुका दे ना ना बकरी ना पोसेला लो अब तो फिर तो समझ ले रउवे ऊपर बढ़ू है ना ना करावे अब थानिया से रउवे समझ समझ चले ना दिखाते बनी रहुआ के बुआ पड़े काहे ना गइला हो आज स्कूल बंद बा। स्कूल बंद बा काहे रे मास्टर साहब के नानी मर गई बड़ी। मर गई जजमान ए जजमान आई बाबा आई आ बता दे आई आई गोर लगते खुश रहे जजमान खुश रहे बाबा की सब हां बाबा बैठा दे बैठिए पापा प्रणाम छोटुआ हैं? पापा पानी लेके आवो घरे से कितना टाइम बने और सब ठीक बा हूं हाँ और सब ठीक बा जजमान कूलर का कोई तो कॉल ही करम तो ठीक बा कहिए कूलर लो करम बा ली रुआ थी करी पानी कूलर का पाले पानी फेंक ले बने आओ सब ठीक से नहीं है नो हां ठीक बा हाँ, कोई दिक्कत ना भइला खा बढ़िया से आगे नहीं जा पानी लावो बबुआ ना नाश्ता उस्ता पी ही सब है ठीक बा ली भाई पी बढ़िया पी नहीं रहो कहीं बढ़िया पी पी ही सब पी ही बैठे और समाचार ठीक बा नु ठीक है बा ये बात ये कहनी हां हाँ हाँ हां ठीक है बा लड़का के समझा दे में लड़का के हम समझा दें हां बतिया ली से ठीक है बता ता खाना उना के व्यवस्था कई गई नु ना बोलाई ना देखो के अपन चल लिया आदमी सर से करा आदमी घर है अरे मछड़ी बड़ी मारा त हमर गांव में बड़ी चिलमन लगले बड़ा सर मंगा दे 5 किलो ना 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 हम शाकाहारी हैं शाकाहारी है तो कुछ मीठा रस बनवा देता नहीं एमे का ना करेगा हमनी के सकरा निकल ले जा अच्छा अच्छा ठीक बताई बोला दी हां जल्दी बोलाई ना देख लेते हैं हमनी के अपन जोन काम बोला दे हां हां बोला दी हां जोन काम बता करिए बबुआ के बोलावत नहीं हां ठीक है बा देखनी हूं पार्टी बनवा बा नु हां तब लइकावा आई तब न बढ़िया बा चाहे खराब बुझाई अच्छा तो देखिए ले हां मेन तो सब आज बबुआ हां पार्टी आ गई बा चलो जा कह मनु तबे कुछ बोली है ना तो मुंह में पूरा कोच मुआ देबो जान जे बिया करे आज मास हां हम बोलिए मत कुछ पूछिए तो ठीक बा हम इशारा करम हूं तबे बोली है ठीक बा ठीक बा बोले तो पहले लास्ट में चाहे शुरू में सीरी लगा दिए माने पूछिए तनु तो तोर हर बाबू के का नाम हो तब कहियो नु पी पी सीरी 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 पी पी पिन कहवा सीरी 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 पी पी पिन कहवा सीरी ए हिंग बोलिए ठीक ठीक बा ठीक चल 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 आवा वो लाग लो प्रणाम पंडित जी खुश रहो जजमान खुश रहो तो बैठ दूसरा मित्र बैठ देखी ये लड़का पूछे के बजाय पूछी का नाम है बाबू और कुछ पूछे नाम का बा कौन क्लास में पढ़ल लइकावा ना का बोलला बाबा ना लड़का बाबा पाई बारे बेटी चितावना बाबा अब तक बाद दे बाप का नाम बा सीरी सीरी जिलेबिया सीरी अच्छा कौन क्लास में पढ़ल सीसा
गिलास में। अच्छा अच्छा बाबूजी का नाम है? श्री श्री पिपिनी कहावा श्री अच्छा अच्छा बाबूजी कोई भाई कौन है? श्री श्री दूसरी अच्छा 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 ममहर कहाँ बबू तार? श्री श्री संदेश श्री। अच्छा अच्छा और परगाना कहाँ हो? कहा बाबू बाबा बड़ा हारा परी। ठीक बा रहता ठीक बा। तू जा बबुआ, जा घर जा जा घर जा। ठीक बा बैठी बैठी बैठत नहीं। लड़का कैसन लागल जजमान? कोनो दिक्कत नहीं है, सब बढ़िया बा। हाँ हाँ अब हमनी के चलल जाई चले आ के। जौन बात विचार होतो ना अपन करत रह जका जी। हाँ। हमनी के ठीक बताई है जा बा। आगे आजकल तो फोन के हाँ जमाना हाँ फोन के जमाना हो गइल जैसे होई जैसे अपन हमनी के फोनो कर दब जा बता दे जा कह दे जा। ठीक है भाई हिचकिचाई जा मत अपन सर सलाह लेके फोन हाँ हम अपन सौदा पता यार में देखिए ले लग। हाँ लेनो दिन के बात करे के बा। अरे वो तो बाद में बात होई, अभी तो मान तनी देख ले लग आदमी हाँ कैसे का करे के बा काने करी। ठीक है मैं मिला लिया अपन। अब मान तनी करे कोई तो हमरा बिगड़ी ना भगवान के लिखल है तो का टाला से कटी। तब फिर यहाँ के कतना सज्जन आदमी बानी महाराज लेने के अब का कहे के पड़े जब आदमी बानी यहाँ के। हमनी के खानदानी के जा गांव रे पाता कॉल हम ना राउर तो जवार में महाराज लेने के राउर नाम राउर ना जानेला के न के हमरा बारे। हाँ ई रोगा कहीं ना बतिया हम तो जानते बानी। माँ वो नहीं से महाराज लेने के आवत है तो आदमी कहाँ जाए के बाद फलना के यहाँ जाए के बाद महाराज लेने के वो नहीं नाम आदमी बताओ ताड़े सब। पिन कहावा के नाम के नहीं के जानत। राउर जवार में तो महाराज लेने के स्वर बा पहले ही से। त खाना उना के व्यवस्था कर तनी ना हाँ, के ठीक जाई। बा हमनी के सबसे करा निकल जाए गाड़ी उड़ी के बड़ा जाम जुम में फंस जाता आदमी। रोज हमार द्वार पर आए में अब ओने से आवती है तो 4 घंटा जाम में फंसनी है जा। तो टराकावा वाला करता बलुआ से। हाँ वो धोबी घाटा बा। अब कहीं ना मार लेके मैं तेल तो निकल गई लखा वही में। अब जाहू में फिर अगर फंस जाए आदमी तो बताई क्या दिक्कत हुई। हाँ ठीक है बात लेकिन रोज हमरा दुआरे ना नुआई। ना वो बात तो मानता नहीं है और हमनी के फोन फान से पंडित जी के बता दिए कह हाँ, दिए हाँ, बता दें, फिर अपन हम आ बता जाइए दें। आदमी। ठीक है बात हाँ रहुए सब बता। हाँ ठीक बात चलो जाइए का कही। हाँ चलो जा तब। ठीक एक बा बार जी। जीवन निकलते हैं जा। जैसन हो जैसन फिर कोई ले ठीक बा ठीक बनो ठीक बा प्रणाम प्रणाम। प्रणाम बाबा। खुश रह जीवन खुश रहें। ठीक है बा चल जी ले बिया जी ले बिया आ तो है ने रे सुन ना आओ कि ना रे। अरे आ हो का बॉय ठीक बात सुनो पार्टी गइल हो अब हो उन तभी न खाऊ है देख का कहता सन पंडियो जीवन अभी ना हलो बियाह कट तक ना नु गइल त फोन नहीं तब नु अब पंडित जीवा को जैसा आवते न कहू। जजमान ए जजमान। पंडित जी आइए पंडित जी आई बॉय गोर लगा खुश रहें बैठी बैठी बैठी। अरे बाप का कहें पानी मंगाई का बाबा ना रहे दे सब माने कहीं मत। सब माटी फिर गए अथिना मेहनत से पार्टी के ले आईनी। जानी जे कहता नु कि लड़का तो तराह बोलता पार्टी कहता तो राह लेके बोलता। हाँ बापो तो तराह बोलता कि हमारा पसंद नहीं खे। अब बताई ना का कही। हाँ हमार की सम्मत के ना ऐसे मत कही। एगो आउ पार्टी बा हमारा नजर में।
पार्टी बात ऊपर जांची तब नु। हाँ तो उनका के ले आके कसहू ना कसहू तो बैठाइए दे में। ला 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 मम्मा मारी ना ये पार्टी का हाथ ना धन दलो तो बड़ाई करी। अरे तेरा धन दलो देखे के बा कमी बा तो अब देखो तो न्यू पार्टी के लेके आवत है तब। टाटा ठीक है बा। हाँ हाँ इहे कहे खातिर रउआ आ गई नी। हाँ रे बातें बाप बेटा करत रह जा। हाँ हम तो सुनैबे कइल है नी दुआरी पता भुनुर भुनुर होत रहे। हाँ हाँ कट गई का तब बियाह तो होई नु। तो ठीक बा जजमान हाँ। निकली नु। जाई हाँ जजमान के फोन आवता जाए के बाद पूजा करावे। पानी उनी ना पिया में ना तो तेजी में बानी। ठीक है बा। ये पापा पर खुश रही खुश। बाबा बैठ जजमान ए जजमान आई बाबा आए आई जजमान आई तो बाबा बैठी जी। अच्छा बैठी। ठीक है बाप छोटुआ पापा पानी उनी ले के आवा हो। ही तू टाइल बाड़े फूला उला करी जा। अच्छा कोनो बात नहीं है। भेजे सन आवता नहीं जाए मोटरसाइकिल से तैने आजा 5 मिनट में पहुंच गए आजा टाइम लगा तड़ी सा। ठीक है बैठी। पानी लेके आवा। पानी उनी पी सबे बैठे ना पानी तो पियले चल जाए बैठे। पी। हां पिए सन जा बैठे ना। बैठी ठीक है बा। आवे में दिक्कत ना नु भैया का। ना दिक्कत का हुई सा गाड़ी रहल ही आराम से आ गई नहीं आजा। ठीक है बा। तो खाना उना के कॉल तनी घरवा बना दियो। अरे ना ऐसा कोनो बात नहीं है चल जाई निकल जाई ढेर दूरिया थोड़े पाए जैसन आवत नहीं। मुर्गे भूंजवा देता नहीं। ना मुर्गे सब ठीक चलते बा। कोनो दिक्कत नहीं है लइकवा के बोलाई ना देख लिया। बबुआ को बोलाई। हां बुलाई देख लिया शुभ काम में देरी का बुलाई। तो ठीक बुला दी जल्दी ये। ठीक है बबुआ ले लिया के आवत तनी। पंडित जी घरवा तो ठीके ठाक लगता ना। हाँ घर कहबे मत करी अति ना धनिक मनी खलो खानदानिक धनिक खलो। खेती बाड़ी ठीक ठाक है लोग। खेती तो 100 बीघा के जो तो ये बने रहा। हां हाँ लइको देखिए हम लइका हाँ, तो तो हीरा बस बा। अब खाली लइकवे नु देखे के हाँ, बा तो बाकी तो देखिए घर जी। दुआर लोगते बार वो हाँ। कहते नहीं तो खेत बधार और होई। बाकी बे बोलले जाइए सिस्मु मत के ठीक गो प्रणाम कर ली। खुश रही प्रणाम। खुश रह बैठ। पूछी जो पूछे के बा। पूछे तो बबू क्या नाम पड़ी तार? श्री जिलेबिया श्री। अब बाबूजी के नाम? श्री पी निकाहवा श्री। कहाँ तक पढ़ल लिखल बाड़ो? 6 में। बस 6ठे तक पढ़ल बाड़ो? पढ़ाई चलता। अच्छा अभी चलता। हाँ लइका पढ़ल लिखल त ना हई लेकिन हम पढ़लो लोग के मुंह मारी ला। अब बताओ तार बाबूजी 5 लाख रुपया के डिमांड कइले बाड़न। अगर 5 लाख रुपया तारा के दे दियो तो गिन लेबो? गिन हम तो 5 लाख और देवे पड़ी। अब ना गिनब तो 5 लाख हम दे हो। माने कि गिनती गिनतियो कराई माने कि तारा पैसा चाहिए? हाँ जानते नए घड़ी के लइका बहुत तेज होता रन सब। ये बतिया लड़का समझ जबान में बहुत तेज है। ना वो तो देखिए के लागत तड़ुए तेज तो बाड़ा नहीं। हाँ। ऐसन कोनो बात नहीं है। तो पंडित जी कुछ बात कर ले जाई। हाँ तो कर लिए ठीक है, लड़का पसंद बा ठीक ना? लागत अब घर दुआर ठीके लागत अब वो बताओ तनी खेत पधार के बारे तो में। लइका के भेज दी तबे। आए हाँ तो भेज दिया वो। ठीक बा बबुआ जा। पूछ ले लड़का में शौक हो के तेरे को पूछ सकीला ना कुछ। ना लइका तो ठीके लागत का पूछे ताछे के बा। ठीक बा बबुआ तो आगे तू के जा। दाम दुकानी के बात कर लिए तनी बात कर ले तनी हमनी के यहां से। ठीक है बा दाम दुकान के हमन के ना बिगड़ी
ना फिर भी एगो होला नु बाद में किच किच पिच पिच वाला बात पसंद ना पड़े हमारा जन्नी। जी तो जी जी पहिले क्लियर सब कुछ हो जाला तो अपन ठीक रहला। ई ना कि वो दिन फिर रउआ अलगे कहीं कि हई ना हऊ हो गइल हई कमी हो गइल तो उ सब हमारा पसंद ना ना है ना हमनी को ओ में के ना है जा पहिला ही हो गए रही हो जाई। तो पक्का हम निश्चिंत रही नु। हाँ हाँ रउआ बुझाई हूँ हम्म। जौन दे दे हम अब हमनी से मुंह मत खोला। अरे ना तो हम अपना तरफ से तो कमी नहीं रखब। मान ली कि राउरो इज्जत बा हमरो इज्जत बा हाँ। अपना तरफ से तो कमी हम नहीं रखब। ऐसा मत का हमार इज्जत बिगड़ जा। ना ना वैसा ना होई लेकिन फिर भी रउओ अगर कोनो कम बेसी बुझाई तो पहिले बता दे। वही दिन कहब ते के हम कहां से व्यवस्था करब। हइए बा। ना या ना तनु हालाका में हमनी का मत ले ना ना उ तो हम जानत तनी सब आदमी जब करे के रहला तो आदमी पता करत रहला। उ तो हम पता करके आइल बनी ओकरा खातिर कोनो दिक्कत नहीं है। पंडित से पूछ ले हम। ना ना उ तो पता बा पंडित जी से हमनी के बहुत पुरान रिलेशन बड़ुए। जी जी आइला जाइला हमरो घरे पंडित जी बहुत पहले से आवत तनी। ठीक है बा वो खातिर हमनी ना बिगड़ी। अरे पंडित जी पैदा ना भई रही ओकरा पहले से यहाँ के बाबूजी दादा लोग बहुत पहले से आवत लोग हमनी के घर में कहते बनी पंडित जी। ये हमनी के खानदानी की जजीमान हई। हाँ हाँ ठीक है बा। हाँ तो ठीक बा चलो तनी ना होखे तो पंडित जी के अपन बोलही बनी देख के पतरी उतरी दिन तारीख अपन देखवा के ना माने होखे तो ओके हम बुझी हमारा तरफ से तो ओके बा। दीदी उन धारावाल लिए हाँ, तो ठीक है। तो अभी धरवा लिया जैसा और विचार तो अभी तो मान ली कि अब का जाने पंडित जी पता लेके आइल बनी कि ना तो रुआ अपन बुला के देखवा ले हब सुनवा ले हब अपन वही में अपन जौन बा वही में अपन रउआ के देख के हम बता देम। रउआ सब दूना दिन के बता दे हम देख के। ठीक है बा फोन रउआ भी कह दे हम पंडित जी दिन भर धारावा के। हां हमार सोमार मान हो तो सोमार बनाइए के बाकी अपन ठीक है बा। राउर मान का पड़ी जी? बी ऑफ है मान पड़े। अच्छा ठीक है बा। ठीक है चली बा। तब चलल जानी अन्ना उन्ना के व्यवस्था कर देनी। ना ऐसा कोनो बात नहीं है निकल जाई भैया। और बुनी के बाद दू चकिया गाड़ी लेके तो नहीं फंस गनी जा केवाल माटी में तो पता बा महाराज लेके दिक्कत हो रही थी। हां हम तो कहत नहीं आज बरोगा ए रही। ना अब तो कोनो बात ना अब तो चलते रही आना जाना तो लागले रही। अब तो संबंध जुड़ा तो आना जाना तो लागले रही ऐसा कोनो बात नहीं है। तो नान मानो तो शॉर्ट सगेरा निकलने तो ना हां निकलते बनी जा तब चले गन पंडित जी। हाँ चला जा। ठीक बा जजीमान निकलते हैं जा। ठीक है बात प्रणाम। प्रणाम खुश रह, बाबा। खुश रह। ठीक है छोटू आ